और मेला के हे निशानी, ये पेड़ बहुत पुराना है, एला देख के पता चल जाही कि देवगढ़ के पेड़ है। संगवारी हो, ये बार कुछ नया, और ये झूला के नाम तो नहीं पता, लेकिन ये बार नया लगत हे यहाँ देवगढ़ में पहली बार। पता नहीं कौन सा वाला झूला है, अगर ये झूला के नाम पता होही तो कमेंट करके जरूर बतइहा। और ये वाला इस मशीन लगाए बर यहाँ। तो संगवारी हो, इधर भी ड्रैगन झूला हो बन के हो गइस हे रेडी, और अभी कुछ कुछ पार्ट्स बचिस हे, ओमन ह भी लगात हे। कल कितना टाइम तक चालू हो जाएगा? कल 8 बजे चालू हो जाएगा। 8 बजे चालू हो जाएगा ना, पूरा झूला चालू हो जाएगा। जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल राजा अंबिकापुरिया ब्लॉग्स में। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला लेके आ गए हूँ देवगढ़ मेला के जो तैयारी होवत हे ओला दिखाए बर। तो वीडियो में बने संगवारी हो, बहुत ज़्यादा मजा वाला है आज के वीडियो में। तो चलो आज के ये शानदार वीडियो ला शुरू करथन। तो संगवारी हो, अभी हमन आ गए हन देवगढ़ के मंदिर के पास में। तो चलो आप मन ला दिखात हूँ। और इधर देख सकत कुछ इस प्रकार से करिन यहाँ के व्यवस्था, एक पार महिला एक पार पुरुष। तो ठीक है संगवारी हो, अब जात हूँ मेला के तैयारी दिखाहूँ आप मन ला, वीडियो में बने रहिहा। और इधर देख सकत ह, झूला लग के हो गइस हे तैयार। और इधर देखा लइका मन बर जंपिंग वाला, और इधर हे आकाश झूला, और ये हे ब्रेक डांस वाला झूला, और ये हे, एकर नाम नहीं पता, एकर नाम जानत ही तो कमेंट करके बतावा। और ये हे लइका वाला झूला, और उधर एक ठो और आकाश झूला, और इधर हे लइका वाला एक ठो और झूला। और ये हे रेल झूला, झूला नहीं, हाँ झूलेच माने झूला। और ये हे रेलगाड़ी, चुक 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 लइका मन के। और ये जंपिंग वाला बहुत सारा लगिस हे संगवारी हो ए बार। और ये ड्रैगन झूला, और इधर हे भूत वाला जादू बनात हे, लेकिन मौत कुआं नहीं दिखत हे ए बार। तो संगवारी हो, इधर भी ड्रैगन झूला हो बन के हो गइस हे रेडी, और अभी कुछ कुछ पार्ट्स बचिस हे, ओमन ह भी लगात हे। और इधर ये हे रेलगाड़ी वाला ड्रैगन, और उधर है मौत कुआं। मौत कुआं ए बार एक ही ठो हे संगवारी हो, काबर कि मौत कुआं में बहुत ज़्यादा भीड़ होए वाला है, काबर कि एक ही ठो हे तो भीड़ तो होबे करही। और इधर देख सकत हा, तैयारी बहुत जोर शोर से चलत हे, और सब जगह नहीं दिखा पात हूँ, काबर कि वीडियो को छोटा डालना है, लंबा वीडियो रही तो मज़ा नहीं आही देखे में। और ये आकाश झूला जो कि अभी तैयार नहीं होइस हे संगवारी हो, और एक ठो और झूला हे वाला, वो वाला बहुत ही खतरनाक झूला लगत हे। तो चलो ओला भी दिखात हूँ आप मन ला। ये और आकाश झूला के डब्बा एमन ह लगही ऊपर में। तो संगवारी, इधर के जितना झूला लगत हे, वो सब बिहार के झूला हे। अभी इधर भैया हमन बतात हे कि बिहार से आए हन, और पूरा झूला बिहार से संगवारी। और ये ब्रेक डांस वाला झूला हे। कल कितना टाइम तक चालू हो जाएगा? कल 8 बजे चालू हो जाएगा। 8 बजे चालू हो जाएगा ना, पूरा झूला चालू हो जाएगा। ये वाला तो बना भी नहीं है यार अभी तक। मतलब आज रात भर काम चलेगा। रात में चलेगा, सुबह चालू। तो संगवारी हो, ये बार कुछ नया, और ये झूला के नाम तो नहीं पता, लेकिन ये बार नया लगत हे यहाँ देवगढ़ में पहली बार। पता नहीं कौन सा वाला झूला है, अगर ये झूला के नाम पता होही तो कमेंट करके जरूर बतइहा। और ये वाला इस मशीन लगाए बर यहाँ, ये मशीन ह लगभग सभी झूला ला लगात रहिस इधर, मतलब एक ही झन के झूला है ये पूरा। वहाँ से ड्रैगन झूला से लेके आकाश झूला, ब्रेक डांस वाला झूला, फिर ये झूला, सब ला लगात हे। और ये बार कुछ ज़्यादा मज़ा आही। वीडियो में रहिहा संगवारी हो, पूरा यहाँ के आज के पूरा तैयारी दिखाहूँ। देख सकत हो पूरा तैयारी चलत हे एकदम जोर शोर से। काबर कि कल मेला हे संगवारी हो। मैं वीडियो तो आज बनात हूँ, लेकिन वीडियो पता नहीं कब आही। और आज हे 25 तारीख और 26 को यहाँ मेला लगे वाला हे, ओकर तैयारी चलत हे जोर शोर से। चलना धीरे धीरे जाए तो। तो संगवारी इधर देख सकत ह, रोड के अगल बगल में पूरा तैयारी चलत हे जोर शोर से। और इधर चश्मा वाला ही होही दुकान, इधर चना वना सब लगत संगवारी हो इधर। और ये पार हे बर्तन अम्बे सेल। और पूरा तैयारी चलत हे जोर शोर से, काबर कि आज पूरा रात भर के बस टाइम हे यहाँ तैयारी करके, फिर कल तो यहाँ भीड़ लगना चालू हो जाही। और 3 दिन के मेला लगही। तो संगवारी हो, इधर भी ब्रेक डांस वाला झूला लग गइस हे, लेकिन एकर टिकट काउंटर बनत हे और 50 रुपया टिकट रही एकर। तो संगवारी हो, इधर वाला झूला मन सब मन बन के हो गइन हे रेडी, और बहुत जल्द, बहुत जल्द नहीं, कल पूरा चालू हो जाही संगवारी हो। और जेमन जेमन आत हव, ओमन मन कमेंट करके बता कि मेला देखे आत ह कि नहीं देवगढ़ में, और यहाँ के मेला कैसे लगे, वो भी कमेंट करके बताइए संगवारी हो। और मेला के हे निशानी, ये पेड़ बहुत पुराना हे, एला देख के पता चल जाही कि देवगढ़ के पेड़ हे। और इधर घरेलू उपयोगी सामान। लगभग लगभग पूरा दुकान लग गइस हे संगवारी हो, बस बचिस हे भीड़ लगे के, भीड़ लगे के इंतजार हे अब। तो संगवारी हो, वीडियो तो छोटा सा रहिस, लेकिन आप मन ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताइहा। और यहाँ देवगढ़ में मेला देखे आत ह कि नहीं, वो भी कमेंट करके जरूर बताइहा। तो ठीक है संगवारी हो, मिलथन आप मन से नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद। राजा अम्बेडकर पुरिया को सब्सक्राइब करें।